अच्छा भैया आई हम एगो और भजन रवा सबके सुना रहल बनी। कहल बा कि मन चंगा तो कटौती में गंगा। इंसान के अंतरात्मा सही होके के चाहिए। यदि अंतरात्मा सही बा तब परमात्मा की कृपा जरूर हुई। केहू महान महात्मा के वक्तव्य बा कैसे बना रही निको भाई बना रही। परमात्मा विचार करना केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। तारा किस भैया दुनिया में विश्वास करे के चाहिए, लेकिन आवश्यकता से अधिक यदि रउआ केहू पर विश्वास करत तनी तब बुझी कि रउआ संगे छल हुई, रउआ संगे धोखा हुई। एकर प्रमाण हम वेद से देतानी। कैसे वेदवा पुराण पर मनई हो देला, गुरु के संग छल कइले बाटे चेला। वेदवा पुराण पर मनई हो देला, गुरु के संग छल कइले बाटे चेला। ए निकू भाई वो चेला के रहे दिल में ओकर काला रहे, दिल में ओकर काला रहे जर गइले भाषमा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। बना रहे राकेश भैया। हमनी के समाज एगो ऐसा दौर से गुजरता जहां भाई से भाई के लड़ावल जाता, हिंदू मुसलमान करके हमनी के समाज में अराजकता फैलावल जाता। लेकिन हम कहे कि हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपस में सब भाई भाई। ये बात कहल बा हिंदू भाई सुन चाहे सुन मुसलमान हो, एने बा पुरान तो ओने बा कुरान हो। हिंदू भाई सुन चाहे सुन मुसलमान हो, एने बा पुरान तो ओने बा कुरान हो। ए भैया कोनो बाटल नहीं खे, एगो चना के दूगो दाल, एगो हिंदू है एगो मुसलमान। देखी एन माई सीता बारी, एन माई सीता बारी ओने बीबी फातिमा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना।
विकास जी। अरे राजा हो जाए राकेश भैया, राजा हो जाए। निकू भाई, यही से हम कहब कि प्रभु पर आस्था रखे के चाहिए। हमनी का एजा सीसीटीवी कैमरा लगौले बनी, लेकिन विचार करी कि वो मालिक कैसन बारे जौन अपना कैमरा से पूरा सैटेलाइट के देख रहा बारे। अपना कलमिया से भाग सब कर लिखले, बैठल बैठल सब लीला तार देखेले। अपना कलमिया से भाग सब कर लिखले, बैठल बैठल सब तार लीला उत देखेले। आ तब भगवान के धोखा देता रू, कहता रू कि ऐसा चोरी करता है कि अल्लाह भी नहीं जानता है। और जब मुंह में टेंगरा फंसता है तो सब पता चल जाता है। यही से कहे कहिया ले दिलीप जी के, कहिया ले मुकेश के देबू तू जाकमा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना, केहू कहले बा महात्मा विचार करना, केहू कहले